कृषक परिवार में माँ बाप जरूर बोलिस होही कि तें खेती किसानी कर, कहाँ कलाकारी के क्षेत्र में जात हस? शुरू शुरू में पापा मन सपोर्ट करिस, बीच में बोलिस कि यार, एमे फ्यूचर नहीं है, कि पापा भले ही कम कमाहूँ, लेकिन कलाकारी ही करहूँ। ते गाना करे के बाद तो गाना ल देखे हों, बहुत खराब है करके मैं रिजेक्ट कर दे हों, मोला पसंद नहीं है। हाँ। तो जब डायरेक्टर ला पसंद आ गे रहिस, तो तोला काबर पसंद? कोरियोग्राफर के तौर पे कहाँ से शुरुआत करे? कहाँ से अतेक समर्पण की भावना कि माँ बाप के खेती किसानी है, एक बढ़िया बिजनेस है, तेला नहीं करौं, भले कम कमाहूँ, बड़े भारी भरकम डायलॉग मार के, अउ दोस्त यार से पैसा मांग के उधारी में थोड़ा बहुत जो कमाए, तेला मैं कमाए हूँ, ऐसे कि ये देखो मोर कमाई हरे करके माँ बाप ला प्रस्तुत करना, ये अतेक सब कहाँ से अंदर आ गया? नमस्कार, जय हिंद, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरों मनमोहन सिंह ठाकुर। अउ आज एक नवा मेहमान के साथ, छत्तीसगढ़ी सिनेमा उद्योग यानी छालीवुड के एक नवा मेहमान के साथ हम आपके प्रिय पॉडकास्ट कोशिबा फिल्म्स एंड एंटरटेनमेंट की प्रस्तुति छालीवुड एक्सप्रेस में हाजिर हन। मैं मनमोहन सिंह ठाकुर हरव अउ मैं आप ला हर पॉडकास्ट के बाद ओकर पहली वादा करथौं कि ये छालीवुड एक्सप्रेस एक ऐसे मंच है, जेमा छत्तीसगढ़ी सिनेमा से जुड़े तमाम प्रकार के विधा से, हर फील्ड से जुड़े शख्सियत ला हम आपके बीच में हाजिर करत रहिबो। आज हमर बीच में हाजिर है कोरियोग्राफर सतीश साहू जी। सतीश जी, छालीवुड एक्सप्रेस में आपके बहुत बहुत झारा झार स्वागत है, गाड़ा गाड़ा स्वागत है। भैया, आप ला दिल से धन्यवाद। सतीश साहू जी के बारे में बता दूं कि ये पिछले 20 साल से लोक कला मन से होते हुए सिनेमा एल्बम में अपन लगातार कोरियोग्राफर के रूप में सेवा देत हे। कई एल्बम में ये काम भी करे हे अउ लोक कला मंच में भी एक लंबा समय बिताए हे। ये समृद्ध परिवार से आथे, कृषक परिवार से आथे, ओकर बाद भी कला के क्षेत्र ला चुनिस। सतीश भाई, शुरुआत कहाँ से होइस? अपन बारे में कुछ बताओ पब्लिक ला। सबले पहिली जतका जनता जनार्दन ला मोर जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मैं हा अपन बारे में बता देना चाहत हूँ। मैं हरों सतीश साहू, कोरियोग्राफी करथों और मैं ग्राम घोघरा से, महासमुंद जिला, बागबाहरा से 20 किलोमीटर अंदर घोघरा गांव है, वहाँ से आथों। मोर परिवार पूरा किसान है, मोर पिताजी मन सब किसानी करथे। हमन चार भाई होथन, हमर सबके शादी हो गे हे, एक बहन है, ओकर भी शादी हो गे हे। मोर दो बच्चा है और मैं, मोर वाइफ, हमन यहीं रायपुर में शिफ्ट हो चुके हन, अभी अभी शिफ्ट हुए हन। और लगभग 18 से 20 साल हो गए मोला कलाकारी लाइन में आए। जब मैं स्कूल लाइफ में रहे हूँ, तब डांस वांस नहीं करत रहे हूँ। वो सब लोगन जानत नहीं रहिस मोला डांस करथे करके। धीरे धीरे जानिस कि मोला डांस करथे करके। जब मैं काकरो मैन, मड़वा, शादी बर बिहाव नाचत रहे हूँ, धीरे से मोला एक भैया के नजर गिस मोर ऊपर कि यार, ते अच्छा डांस करथस, तो तोला लोक कला मंच में ले जाहूँ करके। चैनलाल साहू मोर पहला गुरु हरे, जेल मैं अपन गुरुजी मानथों, वो मोला ले गिस अपन लोक कला मंच में, और लोक कला मंच में ले गिस, वहीं से मोर जर्नी स्टार्ट होइस सर। कलाकारी के शुरुआत लोक कला मंच से होइस। जी। कृषक परिवार से लिंक रखथस। जी। कृषक परिवार में माँ बाप जरूर बोलिस होही कि ते खेती किसानी कर, हमर जो पैतृक धंधा है, तेमा टाइम स्पेंड कर, कहाँ कलाकारी के क्षेत्र में जात हस? हाँ, शुरू शुरू में पापा मन सपोर्ट करिस कलाकारी, अच्छा डांस करथे लड़का करके, घर के मन सपोर्ट करिस। बीच में बोलिस कि यार, एमे फ्यूचर नहीं है, ये कहाँ ये लाइन ला पकड़े हस? वो शौकिया तौर पे कुछ दिन करेस, अच्छा बात है। अब कृषि संभाल या फिर कोई बिजनेस कर, हमन पैसा दे देथन, बिजनेस कर। तो मैं पापा ले एक ही बात बोले कि पापा, भले ही कम कमाहूँ, लेकिन कलाकारी ही करहूँ। मोर सुकून ई में है, कलाकारी में है सुकून। तो देख ले भाई अपन रास्ता, अगर तोला यही अच्छा लगत हो, यही कर। तो माँ बाप के फुल सपोर्ट, भाई बहन के बहुत सपोर्ट रहिस मोर अंदर। सतीश भाई, कौन से ऐसे माहौल में, कौन से ऐसे मंच में मौका मिलिस कलाकारी के लिए? महासमुंद जिला में बागबाहरा क्षेत्र में एक टीम रहिस हे, भुइयां के अंजोर। वो टीम में मोला पहली मौका मिलिस डांस करे के। तो मैं पहले बैकग्राउंड डांस करत रहे हूँ, ओकर बाद धीरे धीरे गाना लीड करत रहे हूँ मंच में ही। तो लीड करों मैं, तो धीरे धीरे वहाँ से लोक कला मंच करते गए, छत्तीसगढ़ के बहुत सारा लोक कला मंच में मैं डांस करे हूँ। ओकर बाद नजर गिस सेवक भैया के प्रोग्राम में गयो मैं। सेवक भैया के प्रोग्राम में गयो तो तिलक राजा जी कैमरामैन रहिस केके कंपनी के वो टाइम, ओकर नजर मोर ऊपर गिस कि यार, ते अच्छा डांस करथस। ये कौन से सन के बात है? सन होही लगभग ये 2010-11 के, 2010-11 के आसपास से वही तिलक राजा जी मोला बोलिस कि यार, ते अच्छा डांस करथस, तोला एक एल्बम लीड कराहूँ करके। वो टाइम सीडी कैसेट के जमाना चलत रहिस हे। तो मैं बोले, बड़ा खुशी होइस यार। मैं कभी कैमरा के फ्रंट नहीं आए हूँ और लीड करे बर बोलत हे तो अच्छा बात है करके। ओकर बाद फिर मैं गया हूँ, मोला बोलाइस रायपुर, मैं रायपुर गया हूँ। पहला कैमरामैन रहिस मोर तिलक राजा सर और कोरियोग्राफर रहिस दिलीप सर और मोर पहला हीरोइन रहिस कविता बिलासपुर के। ओकर मन सन मैं करे हूँ गाना, गाना करे हूँ, पूरा गाना अच्छा हो गया, डांस वांस भयंकर करे हूँ। जब एडिट करत रहिस तो मैं बगल में बैठे रहे हूँ, तो देखे हूँ अपन आप ला कि यार इतना गंदा कर रहे हूँ मैं। मतलब कभी कैमरा फेस नहीं कर रहे हो ना सर, तो मोला पता नहीं रहिस कैसे नाचना है, हाथ कैसे रही, मूवमेंट कैसे रही। तो फिर मैं बोले हूँ तिलक भैया ला, "भैया मोला सीखना है, ये चीज़ सीखना है, कैमरा का होथे।" तो बोलिस, "तो अगर सीखना है तो तोला या फिर ग्रुप करे लगही या फिर असिस्टेंट काम करे लगही।" तो मैं बोले हूँ, "ग्रुप करहूँ, नाचने वाला हूँ तो मैं ग्रुप करहूँ।" तो लगभग मैं 3-4 साल तक मैं ग्रुप करे हूँ। चंदन सर के सानिध्य में, राम यादव के सानिध्य में, दिलीप सर के सानिध्य में, निशांत सर जी के सानिध्य में मैं ग्रुप करे बहुत, 3 साल तक। ओकर बाद धीरे धीरे फिर से लीड मिलना मोला, जब कॉन्फिडेंस आइस मोर अंदर, थोड़ा सा मैं हाँ कर सकता हूँ, तो तिलक भैया भी देखिस कि यार ते तो अब कर सकथस, तो धीरे धीरे मोला फिर लीड देना स्टार्ट करिस। तो बहुत सारा गाना मैं लीड करे हूँ, बतौर लीड करे हूँ मैं। तो सतीश, ते गाना करे के बाद तो गाना ल देखे हो, बहुत खराब है करके मैं रिजेक्ट कर दे हूँ, मोला पसंद नहीं है। हाँ। तो जब डायरेक्टर ला पसंद आ गई रहिस, तो तोला काबर पसंद नहीं है? पता नहीं, मतलब का चलत रहिस दिमाग में उस समय? दिमाग में मैं ये चलत रहिस कि मैं, जैसे आप सब ला देखथो ना, तो आप परफेक्ट रथो। मोला लगथे कि आप ला मैं बहुत समय से देखत हूँ सर, पिक्चर से, छइयां भुइयां पिक्चर से देखत हन आप ला। अनुज सर है, बहुत सारे कलाकार है छत्तीसगढ़ के, सब कलाकार मन ला देखथों, एमन परफेक्ट करत हे। और मैं जो करत हूँ, लोक कला मंच में जैसे नाचथे, वैसे टाइप के नाचत रहे हूँ मैं। तो मोला अपन आप में गंदा फील होत रहिस हे यार, मैं कितना गंदा करत हूँ। तो डायरेक्टर तोर बात ला मान गे, गाना रिजेक्ट? हाँ, मैं बोले कि सर, ये गाना मत डालो कि मोला मजा नहीं आथे करके। तो ठीक है बोलिस। कोरियोग्राफर के तौर पे कहाँ से शुरुआत करे, बतौर कोरियोग्राफर? बतौर कोरियोग्राफर मैं सर बहुत पहली लोक कला मंच करते करते ही कोरियोग्राफी करे मैं। नटराज स्टूडियो में, महासमुंद नटराज स्टूडियो, वहाँ स्टूडियो रहिस, वहाँ के जो गाना है ना, ओमे मोला एक मौका दिस कि यार ते डांस अच्छा करथस तो कोरियोग्राफी भी कर लेना। तो लोक कला मंच में के कोरियोग्राफी करत रहे तो थोड़ा सा कॉन्फिडेंस रहिस कि हाँ मैं कर सकता हूँ। अब कैमरा भी समझ गे रहे हूँ, हीरो हीरोइन का करथे, कैमरामैन का करथे, कहाँ शॉट लगाना, समझ गे रहे हूँ। तो एक कॉन्फिडेंस है कि हाँ कर लेथों यार। तो ओकर बाद फिर एक गाना मिलिस, ओमे कोरियोग्राफी करे, वो अच्छा हो गए। मोला खुद ला थोड़ा सा अच्छा लगिस कि हाँ ये अच्छा है। ओकर बाद धीरे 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 नटराज में ही करते, वहीं सीखते गए हूँ, करते करते सीखे हूँ। मैं खुद करूँ और ओकर से सीखूँ, एडिट वेडिट में बैठूँ तो देखूँ कि कहाँ गलत है, वहीं से सीखते तो गए। ये सब सीखे के दरमियान आर्थिक स्थिति के का हालचाल रहिस, घर में का बतास? जब दिन भर काम करे के बाद घर में खाली हाथ जाही लइका ह, घर के बेटा, तो घर वाला मन तो का करत हस यार, जब देखबे तब खाली आथस। ऐसे कुछ कमेंट मिला है घर में? जी, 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 ये बहुत अच्छा सवाल पूछे हो। मैं ये बात ला वाकई में कोई मोला पूछे नहीं रहिस अभी तक और मैं कोई बताया भी नहीं रहे हूँ। हाँ। बहुत तकलीफ। नहीं, छालीवुड एक्सप्रेस के खासियत ये पॉडकास्ट की यही है कि यहाँ वो सवाल करे जाथे, वो मेहमान ला लाए जाथे, जिन ला कोई पॉडकास्ट वाला नहीं लाए, कोई यूट्यूबर नहीं लाए। तो यहाँ जो भी सवाल तोर से होही ना सतीश, वो इसने डिफरेंट और अलहदा सवाल होही। तो बिल्कुल तोला अलहदा जवाब देल भी लगही। जी, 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 आगे। तो बहुत, बहुत तकलीफ सर, कलाकारी में मैं भी, बहुत तकलीफ मिले हे मोला, बहुत स्ट्रगल करे हूँ। वाकई में मैं कलाकारी करूँ और कहीं से कमाए रहूँ दो चार पैसा ना, घर के मन खुश रहे, कम से कम मोला भेजे कलाकारी में, हमर लड़का जवान हो गए, पैसा दिही करके ना, वो सब माँ बाप ला इच्छा रथे, चार पैसा सब तरफ मिली करके। त मैं अपन पैसा जो रखे रहूँ ना, तेला आज के शूटिंग के करके, भले शूटिंग में मिले चाहे मत मिले, प्रोग्राम में मिले चाहे मत मिले, लेकिन वो पैसा आत कहाँ से रहिस हे, जेला ते रखे? मैं दोस्त मन से, कई झन से उधारी भी ले रहे हूँ। अच्छा। हाँ, कि और जाके माँ पापा ल दूँ, या फिर ओमन ल बताऊँ कि आज नहीं मिले हे, एक हफ्ता बाद मिलही वो पैसा करके, तो ओमन मान जाए। और कई बार पैसा दूँ तो ओमन ल खुशी होए। तो मैं सोचों, भले मोला तकलीफ मिलत हे, मैं भले कहीं से भी एडजस्ट कर लूँ, लेकिन माँ बाप ला ताकि ये लगे कि हाँ, कलाकारी लाइन में जात हे, ओमे भी पैसा हे, चार पैसा, तो हम एला भेजथन करके। ताकि संतुष्ट होए माँ बाप। संतुष्ट होए, हाँ। भले झूठ बोलना पड़े भले। मतलब कला के लिए अतेक समर्पण की भावना का कब कैसे आइस, मतलब यानी कहाँ से अतेक समर्पण की भावना कि माँ बाप के खेती किसानी है, एक बढ़िया बिजनेस है, तेला नहीं करहूँ, भले कम कमाहूँ, बड़े भारी भरकम डायलॉग मार के अउ दोस्त यार से पैसा मांग के उधारी में थोड़ा बहुत जो कमाए हे, तेला मैं कमाए हंव, अइसे कि ये देखो मोर कमाई हरे करके माँ बाप ल प्रस्तुत करना, अतेक सब कहाँ से अंदर आ गे? आप सब बुद्धिजीवी मन के बात ला सुन के अउ देख के सर, कथे बड़े हमर गुरुजी मन बोलथे, आप सब बड़े कलाकार मन जब सुने हन कि कलाकारी तीन चीज मांगथे, त्याग, समर्पण अउ मेहनत। जो तीनों चीज करही, वो सफलता जरूर मिलही। तो हमर जो, जेला हम अपन आदर्श मानथन, जेला अपन गुरुजी मानथन, ओमन बताए गे हे कि जब तक बेटा कलाकारी में त्याग नहीं करबे, समर्पण नहीं करबे, मेहनत नहीं करबे, तब तक आगे नहीं बढ़स। और एक जुनून रहिस हे कि हमला ये लाइन में ही कुछ करना है। नहीं, कलाकारी के बात नहीं सतीश, हर काम समर्पण मांगथे। जी। डेडिकेशन मांगथे। जी सर। है ना? जैसे ते बोलेस ना कि छइयां भुइयां की शुरुआत करे हो। हाँ। हमन ला, हम, हाँ। बोला, अनुज ला, जी सर। है ना? देख के, वो समय के साल के रहेस? मैं वो समय लगभग रहे हूँ 16-17। तो पिक्चर ला भाग के देखेस, पापा के साथ देखेस, परिवार के साथ देखेस, कहाँ? ओला मैं भाग के जाके सीधे। तो तब तक तोर अंदर वो सिनेमा में कलाकारी करहूँ करके आ गे रहिस? बहुत पहली से आ गे रहिस हे। कलाकारी कीड़ा चाब दे रहिस बहुत पहली से। हाँ। मैं तो स्कूल ले भाग के वो राज बब्बर, गोविंदा, शत्रुघ्न सिन्हा देखे बर जाऊँ मैं। हाँ। स्कूल ले भाग के साइकिल पकड़ूँ, जब आधा छुट्टी होय ना, खाना टाइम, तो फिर मैं साइकिल पकड़ के अगर सुन बस लूँ कि यहाँ राज बब्बर आथे, तो मैं राज बब्बर देखे भाग जाऊँ अकेला। मैं खरोरा तक आए ना सर, मोर गाँव से खरोरा लगभग 80 किलोमीटर पड़ही। मैं खरोरा तक बस में भाग के आए रहे हूँ शत्रुघ्न सिन्हा जी ल देखे बर। अच्छा, लोक कला मन से शुरुआत करे के बात करेस ते, हाँ? जी। बतौर कोरियोग्राफर, जी सर। बतौर कलाकार, है ना? लोक कला मन से सिनेमा तक के सफर तय करेस, एल्बम से होते हुए। जी। सीडी के जमाना में एल्बम रहिस तब वो काम करेस, हाँ। एक्टिंग भी करेस, हाँ सर। कोरियोग्राफी भी करेस। एमा कतेक साल लगिस, का का दिक्कत आइस, कैसे कैसे टाइप के मानसिक, ऑब्वियसली मतलब कोई भी नवा टैलेंट जब आथे इंडस्ट्री में, तो हर काम के एक वर्क कल्चर होथे। जी। सिनेमा के भी एक कल्चर है, तो वो कल्चर के साथ अपन आप ल मिक्स करे में, इंडस्ट्री के साथ कदम ताल करे में, अपन कलाकारी ल जिंदा रखते हुए, पेट ला भी भरते हुए, परिवार ला भी सांत्वना देते हुए कि देखो मैं कमात हूँ, मैं चैलेंज करके आए हूँ, तो ऐसे नहीं कि फालतू फोकट में काम करत हूँ। कतेक साल लगिस अउ का का ऐसे सिचुएशन रही, और ऐसे कोई बहुत इंटरेस्टिंग बात जेन ल ते बताना चाहत हस आज हमर पॉडकास्ट में, छालीवुड एक्सप्रेस में? बहुत, अब लगभग 18 से 20 साल के जर्नी हो गए सर। मैं जब कलाकारी स्टार्ट कर, ये लाइन में आया लोक कला मंच में, तो एक समय ऐसे आ गए रहिस कि भाई यार मैं, काबर कि मैं कहीं सीखे नहीं हूँ ना सर, कहीं ना डांस क्लास गए हूँ, ना एक्टिंग क्लास गए हूँ कभी आज तक। काबर कि एती बागबाहरा 20 किलोमीटर है, एती पिथौरा 20 किलोमीटर है, बीच में ना कहीं डांस क्लास है, ना कुछ भी नहीं है। तो मैं जाऊँ तो जाऊँ कहाँ सीखे बर? एक गाँव से, बीहड़ गाँव से आत हूँ, तो कहाँ से सीखूँ मैं? तो यही सब यूट्यूब देख के या फिर सीडी कैसेट देख के। ये तो तोर सीखे के बात होइस। हाँ। जब ते सीखना सीख गेस अउ लोक कला मंच से सिनेमा के एल्बम के सफर के शुरुआत करे, तो वो दरमियान का तकलीफ, कैसे टाइप के परेशानी, का का संकट आइस, कहीं अपमानित होए होबे, हाँ। कहीं जगह तिरस्कृत होए होबे, जी। कहीं जगह रिजेक्ट होए होबे, कहीं से ते खुद अपन आप ला रिजेक्ट करे होबे, तो ऐसे कोई रोचक बात जेला आज हमर पॉडकास्ट में शेयर करके बताना चाहत हस? और ऐसे कोई सपोर्टिंग नेचर वाला आदमी जो तोला बोलिस कि नहीं यार, ते आगे बढ़, मैं तोर साथ में हूँ, तोर अंदर बहुत बढ़िया टैलेंट है। हाँ, सबले पहले तो मैं साइकिल में जाऊँ, लगभग 8 किलोमीटर, 10 किलोमीटर साइकिल में जाना हमन लोक कला मंच में जाए बर। और तो वहाँ जो किरण छत्रे है, हरकेश महानंद है, धनराज भैया है, हरि भैया है, ओमन ना मोला हमेशा बोले, "ते अच्छा डांस करथस सतीश, बहुत आगे बढ़बे, मेहनत करत रह।" ओमन मोला हमेशा सपोर्ट करे हे। बागबाहरा क्षेत्र के जतका कलाकार मन मोला बहुत सपोर्ट करे हे। और बहुत तकलीफ होए हे, मैं 10 किलोमीटर, 15 किलोमीटर रेंगे भी हूँ। रात भर प्रोग्राम करके बस नहीं मिलत हे, तो मैं अकेला बैग पकड़ूँ और रेंगत चले जाऊँ, बहुत दूर दूर तक। और तकलीफ इतना है कि नहीं, कई बार ऐसे भी होइस होही ना कि ते पैदल रेंगत गे होबे, बहुत भावना, बहुत उत्साह के साथ, हाँ। पता चलिस कि आज शूटिंगे नहीं है, गाना नहीं है। हाँ। कई जगह तोला भगा दे गिस होही, कई जगह रात जागरण करना पड़िस होही। ऐसे कोई बता ना एक आध घटना जेन यादगार होही तोर स्ट्रगल के लाइफ में। 18 से 20 साल स्ट्रगल करे हस, हाँ सर। तो कुछ ना कुछ तो रोचक ऐसे बात होही ना सफर के दरमियान। बहुत जगह है सर, कई जगह गे हन, रात भर डांस करे बर बुलाए हे और हमला रात भर डांस नहीं करवाए हे, बैठे रह चुपचाप करके। तो अपन आप में एकदम गंदा फील होय कि यार हमला नहीं आए कते में हमला नचात नहीं है। रात भर हम बैठे बैठे देख देख के रह गए हैं। और कई जगह हमला रात भर नाचे के बाद एक भी पैसा नहीं मिले है। मैं लगभग साल भर बिना पैसा काम करे हूँ फ्री में। मैं ये सोचों, मतलब बस सबके लिए ये बोलूँ कि मोर अंदर जो टैलेंट है, ओला बस देखो, बस मोला ले जाओ, बस पैसा भले मत दो। तो साल भर तक मोला पैसा नहीं मिले, मैं फ्री में काम करे हूँ। और घर के मतलब कई जगह पैसा दों मैं, ये ले आज मोला 50 रुपये मिलिस हे, आज मोला 100 रुपये मिलिस हे करके। कहीं बहुत अच्छा काम करे होगे, ओकर बाद भी तोर अपमान होइस होही, ऐसे कोई घटना? नहीं, ऐसे तो नहीं होए हे। नहीं होए हे। हाँ, सब नहीं होए हे ऐसे। और जे मन करथे, ते मन पीठ पीछे करे हे, मोर आगू में तो नहीं करे हे। हाँ, हाँ। सब मोला बहुत प्यार दे हे, पूरा छत्तीसगढ़ के जनता बहुत प्यार दे हे मोला। सतीश, पूरा दुनिया में बहुत विभिन्न किस्म के डांस फॉर्म हे। जी सर। ऐसे कुछ बता सकथस कि के टाइप के डांस फॉर्म हे दुनिया में, और वर्ल्ड वाइड जो डांस फॉर्म हे, हिप हॉप हे, ब्रेक डांस हे, वो छत्तीसगढ़ी एल्बम में या सिनेमा में ओकर कोई यूज होवत हे या ओला प्रयोग करके छत्तीसगढ़ी में देखे जात हे, ऐसे कुछ है आइडिया? वर्ल्ड में तो बहुत सारा डांस फॉर्म है सर, कितना सारा है ओला हम कतेक याद है तोला? कतेक टाइप के डांस फॉर्म है, एज ए कोरियोग्राफर तोला याद है? अब चूंकि डांस ही तोर जिंदगी है, हाँ। कलाकारी ही तोर जिंदगी। जी। और खास तौर पे डांस तोर जिंदगी, एज ए कोरियोग्राफर तोर बहुत तेजी से नाम उभरत है, तो तोला कुछ ना कुछ तो आइडिया होही नहीं, कतेक टाइप के डांस है, जी, जी, जी। कुचिपुड़ी है, कथक नृत्य है। हाँ, हाँ, हाँ। लगभग 10-15 फॉर्म हमन जानथन। नाम? नाम जैसे हिप हॉप है, भरतनाट्यम है, कुचिपुड़ी है, गोटीपुआ है, आसामी फोक है, बिहू डांस है। बिहू है। छत्तीसगढ़ में कितना टाइप के डांस जो है वो एल्बम और लोकमंच और सिनेमा में चलथे? कितना टाइप के, कैसे कैसे टाइप? लोक कला मंच के डांस अलग है सर, और शूटिंग लाइन के डिफाइन करो ना, वही थोड़ा बताओ ना कि लोक कला मंच में कैसे टाइप के, कौन से? ज्यादातर छत्तीसगढ़ में फ्री स्टाइल डांस होथे। हाँ। है ना? हाँ। कोई एक पर्टिकुलर एक फॉर्मूला लेके डांस नहीं करे जाए। अभी हमारे छत्तीसगढ़ एल्बम में और पिक्चर में कहीं बीच में हमन हिप हॉप यूज करथन, है ना? कहीं पे हमन छत्तीसगढ़ी फोक यूज करथन, कहीं पे बॉलीवुड यूज करथन, कहीं पे हमन क्लासिकल भी डाल लेथन, जैसे म्यूजिक आथे वैसे। तो ज्यादातर फ्री स्टाइल ही यूज होथे। कोई मास्टर अभी बहुत सारा अच्छा अच्छा मास्टर मन अभी कोरियोग्राफी करत हे, एकदम से कोई फॉर्मूला लेके नहीं करत हे, काबर कि उस टाइप के गाना ही अभी नहीं है। छत्तीसगढ़ी फोक ज्यादा यूज होथे, बॉलीवुड ज्यादा यूज होथे। छत्तीसगढ़ी में फोक के प्रकार कितना है? कितना टाइप के फोक है जेन मैक्सिमम यूज होथे एल्बम में, ज्यादातर सिनेमा में? कर्मा। कर्मा। हाँ। कर्मा? जैसे कर्मा है, सुआ है, ददरिया है, जैसे पंथी है, पंथी मन, ये मन ज्यादातर होथे, लेकिन ज्यादातर कर्मा नृत्य, कर्मा रिदम में ही ज्यादा छत्तीसगढ़ी गाना मन आथे। तो वो कर्मा नृत्य के ज्यादा वो होथे छत्तीसगढ़ी फोक एक में। तो कर्मा और ददरिया तो बहुप्रचलित है। हाँ। बहुत ज्यादा हर गाना में ददरिया और कर्मा, और जेन गाना में भी कर्मा और ददरिया के पुट रहिथे, जी। एक जो ओमा रहिथे, ने स्टेप रहिथे, म्यूजिक रहिथे, हाँ। वो हिट होना तय रहिथे। जी। तो जैसे ते अभी बोलेस कि कर्मा बहुत चलत हे। हाँ। तो कर्मा के डांस में का खासियत रहिथे? का ओमा ऐसे बात रहिथे कि ओकर जो स्टेप है वो बहुत ज्यादा प्रचलित है, बहुत ज्यादा चलत हे? जी, कर्मा के भी कई बहुत प्रकार होथे सर। हाँ। जैसे बस्तर के अलग कर्मा है, सरगुजिया अलग कर्मा है, मैदानी अलग कर्मा है। तो कर्मा, वो कर्मा रिदम में ही इतना सुकून है ना, लोग बिधुन हो जाते हैं। मैं वही जानना चाहता हूँ। कर्मा धुन, कर्मा रिदम और कर्मा धुन ही ऐसी धुन है सर, जेन लोग सुन के मंत्रमुग्ध हो जाते हैं। झूमे लग झूमे लग जाते हैं। मन झूमे लग जाथे। हाँ। तन झूमे लग जाथे। लग जाथे। जैसे अभी छत्तीसगढ़ में बहुत सारा गाना आथे, आथे और चले जाथे, लेकिन आज भी हमन बचपन से हाय डारा लोर गे सुने हन। आज भी वो गाना चलथे तो ऐसे लगथे, जीवंत लगथे। तो वो कर्मा की रिदम तो है सर। तो आज भी हाय डारा लोर गे चलथे तो फिर इतना मजा आथे, हाय डारा लोर गे हे रे, बैठे ने हे चिरैया डारा लोर गे। अभी भी हमन नाचे बर लग जथन वो गाना में। और कतको गाना आथे और चले जाथे मार्केट के, पर कर्मा जो रिदम होथे ना सर, बहुत यहाँ तक छूथे। दिल ल छूथे। जी। ओकर स्टेप भी इतना खूबसूरत होथे जी। कि ओला शब्द में ओला विस्तारित नहीं करे जा सके, शब्द में ओकर व्याख्या नहीं करे जा जी, सके। जी, जी सर। बैठे बैठे ओतकी जगह में, हाँ। ते कोरियोग्राफर हस, जी। कोरियोग्राफर ला मास्टर बोले जाथे जी सर। सिनेमा में। और मास्टर जो होथे वो हीरो ल भी नचाथे, हीरोइन ल भी नचाथे, खुद भी नाचथे। जी सर। यानी जैसे होथे ना कि मदारी, हाँ। वो मदारी होथे। हीरो हीरोइन सब हमन कलाकार मन बंदरिया बंदर होथन, हमन तुहर इशारा में नाचथन। बैठे बैठे कर्मा के एकाध धुन में एकाध कोई अंग ला थिरका के, शरीर ला थिरका के बता सकथस? हाँ, एकाध ट्राई कर सकता सर। यहीं से। बैठे बैठे। हाँ। कौन से गाना में कर दूँ या फिर स्टेप बस कर दूँ? कुछ भी जो तोला पसंद है, बैठे बैठे करके। One, two, three, four, one, two, three, four. अउ एकाध। बैठन हे चिरैया डारा लोर गे रे। ये वन, हाँ। Two, three, four. One, two, three, four. ये, अउ, हाँ। ओकर कर्मा में मैं देखे हूँ कि कर्मा में कमर के भी बड़ा कमाल रहिथे। बहुत बढ़िया। पैर के भी बहुत, पैर के भी बड़ा कमाल हाँ रहिथे। सर, हाँ सर। अब ते बैठे हस, बहुत ज्यादा तो हम, हाँ। तोर से करवा नहीं सकन। जी, जी सर। आगे सवाल करबो। सतीश, छत्तीसगढ़ में बहुत अकन डांस स्टाइल है, कर्मा है, ददरिया है। जी सर। अभी जैसे ते कर्मा के डिफाइन करेस कि मैदानी है, पहाड़ी कर्मा है, हाँ। बहुत अकन कर्मा है। तोर मास्टरी कौन से डांस में? कौन से ऐसे डांस ल ते, यानी हर गाना में प्रयोग करना चाहथस कि ते चाहथस दिल से कि ये वाला स्टेप, ये वाला स्टाइल रहा है यार, ऐसे करके? डांस। देखो, हर कोरियोग्राफर के एक सिग्नेचर स्टेप जी, जी, जी सर। और एक पसंदीदा यानी स्टाइल होथे डांस, हाँ। के। तोर का है पसंदीदा और सिग्नेचर स्टेप का है तोर? डांस तो हर प्रकार के हमन कर लेथन। जैसे म्यूजिक आथे वैसे कर लेथन, लेकिन मोला जो पसंद है वो कर्मा नृत्य है। मैं ज्यादातर छत्तीसगढ़ी फोक ला बहुत ज्यादा पसंद करता हूँ, मोर बेस्ट है वो। छत्तीसगढ़ी फोक, जैसे ओमे ददरिया आथे, कर्मा आथे ना, ओमन मोर बेस्ट है। और लोगन मन बोलथे भी कि यार सतीश, तोर से ना छत्तीसगढ़ी फोक ही अच्छा होथे। और मोला ज्यादातर वही प्रकार के गाना ही ज्यादा मिलथे, कर्मा है, ददरिया है। मैं हिस्टोरिकल गाना भी बहुत ज्यादा करथूँ, लेकिन ज्यादातर मोला कर्मा, फोक गाना ही मिलथे। कोई ऐसे गाना है जेकर स्टोरी, जैसे ते बोलेस कि हिस्टोरिकल गाना भी करथों, हाँ। कोई ऐसे गाना मिल गए जो एकदम हिस्टोरिकल है, हाँ। और ओमा डांस के कहीं कोई गुंजाइश नहीं है, हाँ। जैसे तोर कर्मा फेवरेट है, तो ते चाहत हस कि एमा कर्मा के स्टाइल रहा है, ददरिया के रहा है, और ते नहीं कर पात हस, तो कैसे ओला कंप्लीट करथस गाना ले? जेमे डांस काबर के कोरियोग्राफर, कोरियोग्राफर होए के साथ साथ एक बढ़िया डायरेक्टर भी होथे। जी सर, जी सर। जो डांस करने वाला ला एक्सप्रेशन भी सिखाथे। हाँ। तो हिस्टोरिकल कोई गाना आ गया, ओमा तो डांस स्टेप नहीं फिट कर पात हस, तो कैसे करके ओला पूरा करथस वो गाना ला? पहली तो गाना के पहली बार बार सुनथन कि गाना का मांगत है, गाना के शुरू से लेके अंत तक का है। जैसे अभी एक मोर गाना आए रहिसे, बहुत वायरल है, अभी भी बहुत ज्यादा चलत है, जोही निर्मोही करके, बिल्कुल डांस नहीं है। अब पूरा स्टोरी खेलना है ओमे, तो मोला पूरा स्टोरी ओकर शुरू से अंत तक वो गाना बार बार सुनथों कि कहाँ से कहाँ करना है। जैसे एक कच्चा माटी होथे, वो कुम्हार ओला हंडी बनाथे ना सर, हमर मन के काम वही हरे कि गाना ला हमन उठा के दे देथे, भाई अब इसको तुम लोग एक मटका का रूप दो, तो ओला हमन स्वरूप देथन, वही कोरियोग्राफर के वो कहला जाथे। तो हमन शुरू से लेके अंत तक और बीच में का मटेरियल डालना है ताकि लोगन ओमे जुड़े रहे, बने रहे, तो वो गाना के साथ इंसाफ करे के प्रयास करथन। कोई गाना जब तोर पास आथे, हाँ। चाहे पिक्चर के रहे, चाहे एल्बम के, तो कितना बार सुनथस, कैसे कैसे प्लान करथस, का इमेजिन करथस, का का प्रॉप, का का लोकेशन, कैसे डिसाइड करथस? सबसे पहले तो सुने के बाद करथस? सुने के बाद ही करता हूँ। के बार सुनथस? लगभग 10 बार सुनथों, एक बार नहीं। तो अब सुनथों कब? जब रात में सोए टाइम। गाना दिन में भेज देथे, ओतका बेर सुन लेथन, लेकिन वो गाना साथ सही कब होथे, जब यहाँ कनेक्ट होथे, यहाँ कनेक्ट होथे, ओला अपन ऊपर लेथन गाना ला। ओमे वो पहले अपन ऊपर लेथन कि ये गाना मोर हे, ये गाना ला मोला लेके करना है, तो कितना अच्छा कर सकथन। तो शुरू में का रही, एकर लोकेशन कहाँ है रही, ये गाना किस टाइप के स्टोरी मांगत है, तो ओकर लोकेशन डिसाइड करथन, ओकर कॉस्ट्यूम डिसाइड करथन। ओकर बाद हीरो हीरोइन ला भी कभी सोच के करे जाथे। अगर ये पिक्चर में, वो गाना में ये हीरो है, तो वो हीरो ला सोच के भी करे जाथे सर, कि ये हीरो मैं किस टाइप के करा सकता हूँ, ओला कौन सा टाइप के जचही। काबर कि एक गाना ला 10 कोरियोग्राफर ला देबे, 10 प्रकार के कोरियोग्राफी करही। बिल्कुल। तो मैं अपन स्टाइल ला ओमे यूज करता हूँ कि मोर बेस्ट का है और मैं कितना अच्छा कर सकता हूँ। वही तो हम तोर स्टाइल ले जानना चाहत हन, कौन से स्टाइल ले अडॉप्ट करथस, कौन से फोक डांस के स्टाइल ला डालथस अपन गाना? हर गाना फोक में नहीं रहे सर। हाँ। कई ठो हिस्टोरिकल रथे, कई ठो बॉलीवुड पैटर्न भी रथे, वो वाला भी करथन हमन, हर प्रकार के गाना करथन। ज्यादा बेस्ट ये है कि मैं फोक ज्यादा अच्छा करता हूँ। तो ये मन हिस्टोरिकल मन के अलग रथे, डांसिंग गाना मिल जाथे, ओकर भी अलग रथे। हमन जैसे जो गाना मोला मिल जाए रथे, वो सामने वाला मन बोलथे, "तोर से ही कोरियोग्राफी कराना है," और ओकर स्टाइल अगर मोर से नहीं हो पात है, तो मैं असिस्टेंट पकड़त हूँ। मोर साथ कामदेव है, सनत खांडे है, ये मन असिस्टेंट में जाथे, मैं ओकर मन से भी सीखता हूँ, भाई, यहाँ पे ये स्टाइल के डांस चाहिए मोला, काबर कि मोर सोच में है कि का कराना है मोला, बस करे बर कर नहीं सकत हूँ, तो मैं ओकर मन के सहारा लेता हूँ। अच्छा, कई एल्बम में या सिनेमा में कई ऐसे एक्टर मिल जाथे, कई ऐसे हीरो मिल जाथे, जिन बिल्कुल कहना चाहिए कि नहीं शब्द यूज करना चाहिए, लेकिन एकदम जीरो रहिथे डांस में। जी। एकदम। जनरली जब ते काम करथस तो हीरो हीरोइन दोनों रहिथे गाना में। जी सर। वो तो रहिबे करथे। हाँ। है ना? कोई ऐसे एक्टर से पाला पड़े जोन बिल्कुल शून्य है, वो डायरेक्टर बोल दिस कि यार एकर साथ एला गाना करना है यार, तोला ये गाना ल करना है, तो ओला कैसे करे? हर 3 दिन के अंदर में वो सब मिलथे मोला। मतलब वो सिचुएशन रिपीट होत रहिथे हर हाँ, तीसरा, हर चौथा दिन। तीसरा दिन में। अच्छा। यहाँ, अब नहीं बोलना चाहिए, लेकिन सर एक कुछ बात है, जे मतलब कुछ नहीं आए, ओमन भी हीरो बने बर यहाँ पहुंच जाते हैं, तो ओकर मन से भी हमन जूझथन। तोर साथ जब ऐसना कोई आदमी आथे जेला कुछ नहीं आए डांस, नहीं, ये ऐसना टाइप के आदमी बॉलीवुड में भी रहे। जी, जी, जी। अब ते अजय देवगन ला नचवाहूं कहिबे त नहीं नाचे। नहीं नाच सके, सही। राज बब्बर जिंदगी भर नहीं नाचिस। जी सर। धर्मेंद्र जीवन भर नहीं नाचिस। हाँ। और जतका नाचिस वही ओकर स्टाइल बन गए। हाँ। तो ऐसे कोई गिमिक, कोई स्टाइल, कोई ऐसे तरीका यूज करथस कि मान लो ये डांस नहीं आथे तो एला एक्सप्रेशन और स्टाइल और एकर जो नहीं आथे तिही ल बना दिए जाए? हाँ, मैं पहले वो आदमी के कोई ऐसे सिचुएशन कभी ऐसे हुई तोर सामने कि एला कुछ नहीं आथे तो कैसे कराऊं, तो एदे ऐसे करवा दिए जाए? हाँ सर, मैं बता ना एक आध कोई रोचक। बहुत सारा कहानी है ये। हमला हर 3 दिन के अंदर में उसने हीरो मिलथे और उसने हीरोइन मिलथे। हाँ। जे मतलब कई झन ला बहुत कुछ नहीं आए, कई झन पैसा के बदौलत आथे, कई झन मतलब रील के माध्यम से आ जाथे। तो मैं वो हीरो मन ला पहली ओला पढ़थों मैं कि ये कर, एक आध गाना में डांस करके दिखा यार कथों, नहीं कर पाए तो चल ओला ओकर हिसाब से करत हों मैं, चल चल के करा देत हों, चल चल के ग्रुप के लड़का मन ला पीछे रख देत हों, लड़की मन ला पीछे रख देत हों, ओमन ला डांस करत हों, ओमन ला खड़े खड़े मूवमेंट करा देत हों, या फिर चल के करात हों, या फिर बैठ के करा देत हों, लेकिन वो गाना ला तो मोला किसी भी हालत में करना है, चैलेंजिंग रहिथे। तो ये एक कोरियोग्राफर के समझदारी होथे। जी। और एक दूसरा एकरे से रिलेटेड सवाल ये है हाँ। कि कई ऐसे हीरो होथे जेला ना डांस आए, ना एक्टिंग आए, ना एक्सप्रेशन रहे ओकर बॉडी में, ना ओकर चेहरा में, तेकर संग कैसे करथस? तेला कैसे मैनेज करथस, कैसे एडजस्ट करथस? वो बड़ा तकलीफदायक रहिथे सर, लेकिन फिर भी त्रासदीदायक। पेड़ में टिका दो। हाँ। पेड़ में टिका दो और जो भी बस गाना बस गा दे। हाँ। गाना भी गाए बर नहीं आत रहे ना, तो फिर ना वो लोग बोले मजबूर हो जाथन यार, का बर ते हीरो बनत हस। हमन तो 100 गाना लीड करके बैठे हन, कुछ नहीं हो सके, तो ते एक गाना करके का कर लेबे? अब मान लो कोई आदमी पैसा लगा के हीरो बन गए, तो ओला भी सर बोलथन। खराब लगथे। खराब लगथे। ओला भी सर बोलथन, "और सर हो जाही ना सर, बहुत बढ़िया कर रहे हो सर," ऐसे कर करके वो गाना किसनो भी करके कंप्लीट करथन। अच्छा। हीरोइन ले ज्यादा मूवमेंट दे देथन, ग्रुप ले ज्यादा यूज करथन। ते 18-20 साल से काम करत हस। जी सर। के ठन पिक्चर करे हस अभी तक, कतका एल्बम कर डरे हस, और कतका लोक कला मंच में गाना ल कर चुके हस? संख्या। हाँ। लोक कला मंच में कतका संख्या में गाना करे हस, एल्बम में कतेक संख्या में गाना करे हस, पिक्चर के संख्या कतेक है और पिक्चर के गाना के संख्या कतेक है और कौन कौन कलाकार मन संग काम करे हस? जी, मैं मोर सौभाग्य मानता हूँ कि मैं छत्तीसगढ़ के हर लेजेंड कलाकार संग में काम कर चुके हूँ। हाँ। मिथिलेश साहू जी है, गोरेलाल बर्मन जी है, अपन कुलेश्वर ताम्रकार जी है, रजनी रजक जी है, सीमा दीदी है, अलका दीदी है, सब हर छत्तीसगढ़ के अच्छा अच्छा लेजेंड कलाकार मन संग काम कर चुके हैं। नहीं, लोक कला मंच में कतेक गाना कर चुके हैं, एल्बम में कतेक गाना कर चुके हैं? हाँ। और पिक्चर में कतेक गाना? एल्बम में, एल्बम तो लगभग मोर 8 से 1000 तक गाना कर चुके हूँ। 1000 के आसपास। हाँ। गाना कर चुके। काबर कि लोक कला मंच करते करते मैं एल्बम के दौर में भी आ गे रहे हूँ, तो मैं वो वाला भी करते रहे हूँ मैं कंप्लीट। मतलब 1000 हीरो, 1000 हीरोइन तो सामने से निकल चुके। नहीं तो कई झन मन रिपीट नहीं होते। रिपीट होए। हाँ। चलो, 500 मान लेते। हाँ, 500। 500 हीरो, बिल्कुल, 500 हीरोइन निकल चुके। हाँ, हाँ। और लोक कला मंच में कतेक हजार, कतेक सैकड़ा करे? बहुत सारा। लोक कला मंच में मैं लगभग 16 ठो टीम ला मैं कोरियोग्राफ करत रहे हूँ, 16 से 18 ठो। जैसे गरिमा दिवाकर जी की टीम में कोरियोग्राफी करे हूँ, सीमा दीदी के में भी गए रहे हूँ मैं, लोकरंग अर्जुंदा में 13 साल ले रहे हूँ, वहाँ लीड करूँ, कोरियोग्राफी करूँ और डांस करूँ पूरा। पिक्चर में कतेक अकन पिक्चर कर चुके? पिक्चर में लगभग सात-आठ ठो पिक्चर। साथ? एक है सरपंच दिलवाला, तही मोर सोना है, अभी फूलकुंवर करे हूँ, अभी जो पिक्चर नहीं आए हैं अभी भूपेंद्र साहू जी के। ओकर बाद मया 3 के निशांत सर के साथ गाना करे हूँ, झिटकू मिटकी का पिक्चर करे हूँ, और बिलासपुर के ही बादशाह is back picture, और एक दो चार पिक्चर के, अभी जो पिक्चर आए जो मयारू भौजी 2, ओकर दो गाना करे हूँ, जित्तू की दुल्हनिया, ओकर भी एक गाना करे हूँ। वो निकल गए। निकल गए वो पिक्चर, हाँ। अच्छा, बॉलीवुड, छॉलीवुड में तोर फेवरेट कोरियोग्राफर कोन हे? जेकर से ते अभी भी सीखथस? गणेश मास्टर, गणेश आचार्य जी। गणेश आचार्य जी। जी। अरे, वो तो कमाल के वो बेस्ट है, वो तो खड़े खड़े हाथ और चेहरा, वो आँख से एक्टिंग। जी, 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 वही चीज फॉलो करता हूँ सर मैं। ओकर जो वजन है, ओकर हिसाब से वो जो परफॉर्मेंस करथे। छॉलीवुड में तोर फेवरेट कोरियोग्राफर? पहली निशांत सर रहिस हे। हाँ। अभी सबके बहुत, अभी जो कोरियोग्राफर मन आथे ना सर, अब जो है चंदन सर है, राम यादव है, अपन प्रीतम मास्टर है, और बहुत सारे कोरियोग्राफर है, बहुत, सब बेस्ट है मोर। मतलब ककरो एक झन के नाम लेके कोनो ला नाराज नहीं करना। नहीं, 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 वो मन सब मोर बेस्ट है। मोला मोर खुद के काम मोला मजा नहीं आए, मतलब मोला पसंद नहीं आए, लेकिन उकर मन के काम मोला बहुत पसंद आथे, वो मन बहुत अच्छा काम करथे। अच्छा, निशांत तो हमर बीच में अब नहीं रहिस। जी। बड़ा लीजेंड कोरियोग्राफर। जी, जी, सर। और वो निशांत उपाध्याय जी के बात करत हूँ संगवारी हो मैं हा। कुछ साल पहले हमर बीच से विदा होए रहिस निशांत भाई हा, लेकिन कमाल के कोरियोग्राफर रहिस हे। निशांत के साथ कुछ करेस कभी कुछ? मैं पाँच छह ठो पिक्चर ओकर साथ असिस्ट करे हूँ मैं। हाँ। पाँच छह ठो पिक्चर, पिक्चर मन के नाम तो मोला याद नहीं है, लेकिन पाँच छह ठो पिक्चर ओकर लास्ट असिस्टेंट मैं रहे हूँ। अच्छा। मया 3 जब करेन, तो जब ओकर आँख एकदम पीला पीला रहिस ना, लास्ट में मैं ही बोले, "सर, आपके आँख एकदम पीला है।" और तो बोलिस कि अभी मैं जात हूँ, इलाज कराहूँ सतीश, एकर बाद हमन लद्दाख चलबो दो गाना करे बर करके। ये बात, ये वर्ड वो बोले रहिस हे। और मैं चले गए सिहावा नगरी एक जगह डांस सिखाए बर, वो हॉस्पिटल गिस और हॉस्पिटल से वापस नहीं आइस। वापस नहीं आइस। भगवान ओकर आत्मा शांति प्रदान करे। निशांत भाई के चर्चा चलिस हे, इत्तेफाक से आज ओकर पुण्यतिथि है और रायपुर में बहुत जगह ओकर नाम से भंडारा होत हे, ओकर साथ काम करने वाला मन। हमू मन छॉलीवुड एक्सप्रेस के तरफ से, कोशिबा फिल्म्स एंड एंटरटेनमेंट के तरफ से ओला श्रद्धांजलि अर्पित करत हन। निशांत जी के ऐसे कौन से बात है जो तोला प्रभावित करे कोरियोग्राफी में? निशांत सर एक प्रकार के मोर लिए भगवान रहिस हे। अच्छा, अरे वाह। निशांत सर मोर, मैं ओकर कार चलात रहूँ और वो बैठे रहे बगल में, तो मैं ज़्यादा, मोर शुरू से ज़्यादा बात नहीं करूँ सर, तो वो मोला बोले थे, "सतीश संकोची हस ते, बहुत संकोच करथस बात करे में या फिर कोई चीज़ में, तोला वो चीज़ के ज्ञान रथे लेकिन ते बोले बर हिचकिचाथस, तो अपन संकोची चीज़ ला छोड़, खुल के आ बाहर, तब ते कहीं जाके यहाँ टिकबे।" ये बात मोला बोले रहिस हे और बहुत कुछ चीज़ बताए मोला। वो बोले कि सतीश, मैं ये सब बात मैं आज तक कोई नहीं बताया, लेकिन तोला बतात हूँ। कोरियोग्राफी करना है तो ये चीज़ ना मेन पॉइंट रखे लगही तोला, ये चीज़ ऐसे, तो इतना सारा ज्ञान दे के गिस मोला कि मैं बोला, ये ज्ञान अगर शुरू से मोला कोई गुरु मिलतिस, जब मैं कलाकारी स्टार्ट करे हूँ, तो शायद मैं और कुछ रहते हूँ। चलो, कोई ना कोई गुरु मिलबे करही। हाँ, बहुत अच्छा। अच्छा, आज के तारीख में जैसे ते कुछ साल पहली घर ला चैलेंज करेस कि मैं कम कमाहूँ, हाँ। कम खाहूँ, लेकिन कलाकारी ला ही चुनहूँ। जी। ऐसे चैलेंज करके निकलेस घर से। जी सर। और आज भगवान की दया से 18-20 साल कलाकारी के क्षेत्र में बिता चुके हैं। बहुत अच्छा बिता। तेजी से नाम तोर उभरत हे। जी। उम्मीद करबो कि आने वाला समय में टॉप के कोरियोग्राफर निशांत उपाध्याय जैसे तोर नाम होय, है ना? सर। आज की तारीख में अगर कहीं से कोई बड़े ऑफर आथे और बोलथे कि 2 दिन के अंदर तोला 2000 ग्रुप डांसर के इंतजाम करना है और अतका लाख के, अतका करोड़ के भव्य एक डांस करना है, तो चैलेंज स्वीकार करबे? बिल्कुल सर, बिल्कुल चैलेंज स्वीकार करहूँ। और अतका संख्या है कोरियोग्राफर, ग्रुप डांसर मन के कि इंतजाम हो जाही 2 दिन में? 2 दिन में इंतजाम छत्तीसगढ़ के अंदर? छत्तीसगढ़ के अंदर वो ओतका तो नहीं है, लेकिन ना सर, किया जा सकथे। छत्तीसगढ़ भी, छॉलीवुड भी ना, बहुत बड़े हे सर, बहुत तगड़ा तगड़ा काम होथे यहाँ, हाँ। बहुत अच्छा अच्छा कलाकार मन हे, और हो सकथे सर, काबर नहीं हो सके, अगर चाहे इंसान तो का नहीं कर सके। बस यही हम जानना चाहत रहेन। दूसरा एक सवाल हे सतीश भाई कि छत्तीसगढ़ी सिनेमा में कोरियोग्राफर, ग्रुप डांसर, इकर मन के आर्थिक स्थिति के का हालत हे? कोरियोग्राफर मन तो अभी ठीक हे। हाँ। सब, काबर कि इतना एल्बम होथे ना सर कि कोई कलाकार खाली नहीं हे अभी। सब बोल बस देथे कि खाली हन करके, लेकिन नहीं, कोई कलाकार खाली नहीं हे। इतना ज्यादा यूट्यूब खुल चुके हे, इतना ज्यादा काम हे, सब कोरियोग्राफर बहुत ज्यादा लोक कला मंच हे। हाँ, इतना लोक कला मंच हे, सब बिजी हे। अब वो मन तो ग्रुप डांसर हे ना? हाँ। कहीं भी नाच ली। हाँ, ग्रुप वाला मन हर आज मोर जगह हे, आज छह सात कोरियोग्राफर हन, आज मोर जगह हे, कल ओकर जगह हे, परसों ओकर जगह हे, नरसों ओकर जगह हे। फिर भी ओकर आर्थिक स्थिति थोड़ा डाउन रथे। प्रयास करथन कि हमन सब हमर सन मिल के काम करे, ओमन भी हमन ला बहुत सपोर्ट करथे और हमन भी अब प्रयास करथन ओमन ला अच्छा सपोर्ट करे के। परिवार के लिए। एक परिवार जैसे। अच्छा, आज के तारीख में कोई लीजेंड कोरियोग्राफर, चंदन दीप हे, मनोज दीप हे, जी। दिलीप बैस हे, जी सर। एनटीआर हे, जी। एमन अगर बोलही कि सतीश एक गाना में यार ते असिस्ट कर दे, सहयोग कर दे, तो करबे? बिल्कुल सर। बतौर कोरियोग्राफर एस्टेब्लिश हे आज के। बिल्कुल, बिल्कुल सर, क्यों नहीं करबो? काबर कि ये मोर अंदर वो, एक अच्छा चीज बतात हूँ सर, मोर अंदर कि मैं ना अपन अंदर अहम घमंड कभी आन नहीं दूँ। और मैं उनकर मन के साथ काम करे हूँ। चंदन सर तो मोर गुरुजी हरे, मैं गुरुजी भी मानता हूँ। वो बोलही त काबर नहीं जाहूँ? मैं तो कई बार बोले भी हूँ चंदन सर, बताया करना सर, कुछ काम रहता तो चले जाहूँ मैं, कोई दिक्कत नहीं है करके। कोई ईगो नहीं। हाँ, कोई ईगो नहीं, बिल्कुल नहीं। कोरियोग्राफर एस्टेब्लिश हे, तभो ले असिस्ट ओकर बाद भी चल दूँ। मोला सीखना है सर, अभी तो हमन कुछ नहीं हन। ये लाइन में बहुत कुछ कला अथाह हे, जितना सीखो उतना कम है। मैं तो अभी भी बच्चा हूँ ये लाइन में। तो संगवारी हो, ये हरे सतीश साहू, जेन आज 20 साल स्ट्रगल करे के बाद एक उभरते हुए कोरियोग्राफर होए के बाद भी कहाथे कि छत्तीसगढ़ी सिनेमा के लिए, छत्तीसगढ़ के लीजेंड मन के लिए, ओकर जो गुरु हे कोरियोग्राफर, तेकर मन के लिए आज इतना समर्पण हे कि मैं बतौर कोरियोग्राफर एस्टेब्लिश हो गए हूँ, तभो ले असिस्ट कर दूँ। सतीश जी, लोक कला मंच से शुरुआत करे, सिनेमा तक आएस, लोक कला मंच में बहुत तकनीकी ज्ञान के जरूरत नहीं पड़े नहीं। डांस करवाए बर। जी सर। काबर कि ना तो वहाँ कैमरा रहे, हाँ। ना बहुत कोई टेक्निकल बंदिश रहे, हाँ। कि ए दतका क्लोज लगाना है, एदे मेर के कट लगाना है, एदे से स्टेप लगाना है, हाँ। वो तो मंच है। हाँ। लेकिन सिनेमा में आए के बाद बहुत सारा बंदिश हो जाथे। जी। डायरेक्टर के सोच आथे, बहुत हीरो हीरोइन मन के ईगो आथे, जी। हीरो हीरोइन मन के पोजिशनिंग के ईगो आथे, ये बड़े हीरो है तो एला कैसे नचवाओ, हाँ। ऐसे एंगल लगाओ, मैं ऐसे में खूबसूरत दिखता हूँ। तो लोक कला मंच से शुरू करने वाला कोरियोग्राफर सिनेमा तक पहुंचिस, तो तकनीकी समझ कहाँ से आइस, कहाँ से डेवलप हुई? पहली मैं, ये सब ज्ञान मोला लोक रंग अर्जुंदा से ही मिलिस सर। जो दीपक चंद्राकर जी रहिस हे, स्वर्गीय दीपक चंद्राकर जी, जो अब तो हमर दुनिया में नहीं है, और ओकर साथ ओकर गुरुजी राम हृदय तिवारी, जो हमर मन के भी गुरुजी हरे, ओकर मन संग जब काम करे ना, तो ये चीज मन सिखाइस हे। लोक कला मंच के सतीश साहू सिनेमा तक पहुँचे में बहुत सारा टेक्निकल समझ के जरूरत होथे सिनेमा के एल्बम के लिए गाना कोरियोग्राफ करे में, काबर कि डांस डायरेक्टर अलग होथे, कोरियोग्राफर अलग। जी, जी सर। वो तकनीकी समझ कहाँ से पैदा हुई? मैं बताना चाहता हूँ कि वो लोक रंग अर्जुंदा में 13 साल तक रहे हूँ, तो मैं जो दीपक चंद्राकर जी रहिस ना, ओला हर प्रकार के ज्ञान रहिस हे। वो अपन आप में एक क्लास रहिस हे, थिएटर रहिस हे। वो सर हमला एक एक चीज बताए, सिखाए। ओकर साथ राम हृदय तिवारी जी के साथ, तो हमन सीखे हन ओकर मन जगह ले, थिएटर स्टाइल भी सीखे हन, एक्टिंग कराए कराए हे हमन ला, बहुत सारा लीड करे करे हन, रोल करे करे हन। तो ओकर लोक कला मंच के ज्ञान ओकर जगह ले मिलिस। ग्रुप में जब आत गए मैं, ग्रुप डांस करे बर, मैं बताया ना सर कि मैं लीड करे आए रहेंव, ओकर बाद ग्रुप करे 3 साल तक। तो 3 साल तक जब मैं ग्रुप करत रहेंव ना सर, तो ग्रुप के लइका मन ओकर डांस खतम होथे, जाके पेड़ के छांव में बैठ जाथे। लेकिन मैं का करूँ, कैमरा पीछू में खड़े रहूँ ऐसे कि कोरियोग्राफर कैसे सोचत हे, हीरो कैसे करत हे, हीरोइन कैसे करत हे। जिज्ञासा। जिज्ञासा। वो कैमरामैन एंगल कैसे लगात हे, वो चीज ला मैं सीखूँ मैं। तो यहाँ से तकनीकी समझ डेवलप होइस। हाँ, तो धीरे धीरे अपन मन में रखत रहेंव। इंटरेस्ट तो रहिबे करे रहिस। बिल्कुल, बिल्कुल। तो कई ठन बात ला मैं पूछूं, चंदन सर ला पूछूं, राम सर ला पूछूं, "सर, ये कैसे काबर होथे?" तो वो मन बतात जाए मोला। हमर तरुण सर हे जो अभी निषाद जी। तरुण निषाद जी, वो हमर गुरु जी हरे। हाँ। विलास रावत जी हरे, हमर गुरु जी तरुण हरे। बेसिकली कोरियोग्राफर ही है। जी। वो डायरेक्शन में आके अपन कोरियोग्राफी वाट लगा दी। हाँ। लेकिन मास्टर हे ओमन। हाँ, मास्टर हे, मास्टर हे और गुरुजी। बहुत बढ़िया संबंध हे। हाँ। तो वहां से तोर तकनीकी समझ जो है, जी, जी। और ये अच्छा होइस सर कि मैं ना लोक कला मंच के ला कभी शूटिंग में यूज करों, शूटिंग के ला कभी लोक कला मंच यूज करों, दोनों मिक्स करों ना, तो कुछ अच्छा चीज निकल जाए। कुछ खिल के आ जाए। खिल के आ जाए, हाँ। तोर hit music, hit album, hit cinema, hit गाना? बहुत सारा है, बहुत सारा अभी हिट चलत हे। जैसे एक अभी तो हाल ही में बेनी म गांथ ले, बेनी म गांथ ले मोर मया ला करके एक जो गाना है, सुनील सोनी जी के गाना। ओकर बाद है मोर फलानिन हा लाजवाब है, और दीवाना रहिथों गोरी तोर नाम के, ये वाला गाना हिट होइस हे। एक है, अभी झकनाना चलत हे, हाय रे सुंदरिया झकनाना, ये वाला गाना अभी बहुत ज्यादा चलत हे। और एक जोही निरमोही तैं कहाँ गए ना, ये गाना भी हिट चलत हे। तो बहुत सारा गाना, बहुत सारा गाना हिट गे हे मोर। पैरी के सरगम करे हूँ मैं, मैं लीड करे हूँ, कोरियोग्राफी करे हूँ, दीक्षा जायसवाल मोर साथ हीरोइन रहिस ओमे। वो गाना भी बहुत हिट गिस हे, अच्छा गिस हे। एक तो आप वो गाना भी सुने हो, ये जवैया ले जाते मोला साथ मा का, का। अभी भी चलथे। हाँ, वो गाना मैं लीड करे हूँ, वो गाना भी करे हूँ मैं। और एक गाना आप, वा रे मोर पड़की मैना, ना, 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 ना। पुराना गाना। हाँ, तो वो गाना भी मैं कोरियोग्राफ करे हूँ करण सर ला। और करण सर के ही एक गाना रहिस हे, झुमका ले देना राजा, पहिर के जाहूँ मैं मइके, वो गाना भी बहुत चले हे। तो बहुत सारा गाना है सर, जेमे मैं, बहुत हिट गे गाना मन हर। कौन से गाना हिट होइस, कौन से एल्बम हिट होइस, कौन से म्यूजिकल हिट हे तोर लाइफ में? या तोर साथ काम करे कोई एक्टर या एक्ट्रेस जो आगे चल के सिनेमा में आइस, हाँ, और बड़े हीरो या हीरोइन बनिस? एक तो दीक्षा जायसवाल। हाँ, अभी वो बहुत तेजी से चला। हाँ, बहुत, अभी छत्तीसगढ़ के टॉप के हीरोइन में। हाँ, हाँ। तो वो मोर साथ दो ठो गाना लीड करे हे, एक ठो तोर ले मया होगे ना और एक ठो पैरी के सरगम। जब मोर साथ आइस तो ओकर पहली दीक्षा एक ही दो गाना करे रहिस हे, ओमे वो हिट नहीं होए रहिस हे। मोर साथ जो गाना करिस, ते वो टाइम बहुत अच्छा हिट चलिस वो गाना, कर्मा पैटर्न के गाना रहिस हे, पैरी के सरगम, बहुत ही अच्छा चलिस, तगड़ा चलिस। वो गाना ला देख के प्रणव झा जी अपन एक ठो पिक्चर में लिस टीना टप्पड़ में, तो हाँ, दीक्षा के शुरुआती पिक्चर है। हाँ, वो शायद वो पिक्चर करिस कि नहीं करिस पता नहीं, लेकिन ओकर बाद करसन अमलेश भाई के साथ एक ठो गाना करिस वो, हाँ। पेट्रोल टंकी वाला एक स्टोरी में रहिस हे, का गाना है मैं भुलात हूँ। वो गाना करिस, फिर वो पिक्चर करिस हे। तो दीक्षा जायसवाल मोर सन दो गाना करे, ओकर बाद प्रणव झा कास्टिंग करे। कास्टिंग करिस हे। एक हे काजल सोनबेर, काजल सोनबेर भी हमर मन सन पहली गाना करे हे, मोर सन लीड करे हे, ओकर बहुत सारा गाना कोरियोग्राफी करे हूँ। अब आज बलि पिक्चर में हीरोइन हे। नहीं, बहुत अकन पिक्चर आ गे। बहुत अकन पिक्चर आ गे ओकर। अभी ओकर अवइया पिक्चर है जान ले। हाँ, जैसे अभी मनीष भाई हे, धनेश भाई हे, वो मतलब मैं पहले हमर मन सन स्टार्ट, मनीष भाई के पहला गाना मैं ही करे हूँ, बेनी म गांथ ले मोर फलानी, अभी पिक्चर है, हिट है अभी छत्तीसगढ़ में टॉप। सतीश भाई अभी तक कतेक पिक्चर में काम कर चुके हैं बतौर कोरियोग्राफर? 8-10 ठो पिक्चर। 8-10 पिक्चर कर। हाँ, मैं ज्यादा पिक्चर नहीं करे हूँ सर अभी, और ना पिक्चर ज्यादा मजा, मतलब ना, करे की इच्छा भी नहीं होय। मैं ज्यादातर एल्बम में ही ठीक लगथे मोला, कंफर्टेबल एल्बम लगथे। पिक्चर भी करथों, बहुत सारा ऑफर आथे, कई ठन ला छोड़ देथों, कई ठन पिक्चर नहीं करों, कई ठन ला करथों। अभी ते जैसे बताए शुरुआत में कि कई ठो सौ गाना करीब लीड करे हो, कोरियोग्राफी भी करे हो एल्बम में। अभी वो ऑफर आथे, हीरो भी कर ले, कोरियोग्राफी भी कर ले? हाँ, हीरो बर अभी भी आथे, लेकिन मैं अपन हेल्थ के देखते और ना मोला एक ही लाइन में फोकस करना है कोरियोग्राफी में, तो मैं मना कर देथों, नहीं कर पाऊँ करके। काबर, का नुकसान होइस? हीरो कोरियोग्राफी करे से का नुकसान होइस? अभी ये होथे सर कि हीरो मन के 4 दिन और पर्दा के पीछे वाला मन के 8 दिन। टेक्नीशियन तो, अगर टेक्नीशियन के काम पसंद आ जाए तो जीवन भर काम। जीवन भर काम। वही है कि हमन बूढ़ा के होत ले कुर्सी में बैठत ले काम कर सकथन, लेकिन हीरो अगर बतौर हीरो आ गए तो अभी छत्तीसगढ़ में हीरो मन के ज्यादा दिन के लाइफ नहीं है। 2 से 4 साल चलथे, तन फिर अपन आप ला बना नहीं पाए ओमन हर, अपन आप ला बरकरार नहीं रख पाए। मैं कोई काकरो तौहीन नहीं करत हूँ। नहीं, नहीं, वो सच्चाई बतात हूँ। हाँ, कि सब अच्छा अच्छा। ये तो बॉलीवुड में भी होथे ना। हाँ। बहुत झन स्टार सन आथे, बहुत नया आथे, गुमनामी के अंधेरा में खो जाथे। खो जाथे। बड़े स्टार के बेटा होए के बाद भी फ्लॉप हो जाथे, उठ नहीं पाए। वो हर जगह की स्टोरी है। ओमन अगर मेहनत करे तो चलही वो मन ह, लेकिन मेहनत करना नहीं चाहे ना सर। मेहनत तो हर जगह काउंट होथे। जी सर। अब ते मेहनत करे तो देख, धीरे धीरे अब तोर उभरत हे। लेकिन आगे वो चलना है तो अउ मेहनत करे लगही हमला। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, शुभकामना है। जी सर। कतेक डायरेक्टर है जेकर साथ काम करे हस अभी तक? मैं छह सात डायरेक्टर के साथ काम कर चुके हूँ। बताओ। नाम जैसे भूपेंद्र साहू जी हैं, ग्रेट भूपेंद्र साहू जी हैं, और रामहेदर तिवारी जैसे हैं, दीपक चंद्राकर जी हैं, एक राजा खान है, और एक है उत्तम तिवारी सर हैं, और बिलासपुर वाला मन के डायरेक्टर मन के नाम मैं भूलत हूँ, ओकर मन के नाम नहीं जानत हूँ। लगभग ओकर बिलासपुर के तीन पिक्चर करे हूँ मैं, तीनों मन के नाम नहीं जानत हूँ, लेकिन ओकर मन के साथ करे हूँ, डायरेक्टर मन के। काकर साथ वो आगे जीवन में काम करे के इच्छा है छॉलीवुड में? हमर जो छत्तीसगढ़ के ग्रेट डायरेक्टर है सतीश सर, मतलब एक इच्छा है कि ओकर साथ भी काम करूँ, ओकर से सीखूँ, शिक्षा लूँ। भूपेंद्र सर के साथ एक इच्छा रहिस, ओकर साथ तो करते हों, ओकर साथ भी बहुत सीखत हों मैं भूपेंद्र साहू जी के साथ। सतीश जी के नाम लेते हैं। जी। सतीश जी के फेवरेट कोरियोग्राफर निशांत रहिस। जी सर। मतलब मैक्सिमम गाना निशांते करे। हाँ। तो वो दौर में जब सतीश जी के पिक्चर के कोरियोग्राफ करे बर निशांत जाए, तो ते सेट में नहीं जास ओकर साथ, निशांत के साथ? नहीं, नहीं पहुँचा मैं, नहीं पहुँच पाया हूँ। हाँ। प्रयास है कि सर के साथ काम करूँ, लेकिन नहीं मिल, वो सौभाग्य तो नहीं। एक आध बार मिले है सतीश जी से, अपन इच्छा बताए है कि मैं निशांत जी के साथ रहे हूँ, नहीं, असिस्टेंट रहे हूँ, नहीं, वो मोला तोर पिक्चर में काम दे भैया कोरियोग्राफर के? नहीं, नहीं बोले हूँ। और उस टाइप के बात भी नहीं करे हूँ। सर के साथ कई बार मिल चुके हूँ, हाँ। प्रणाम करे हूँ, सब खड़े हैं, एक साथ फोटो भी खिंचाए हैं। हाँ। लेकिन मैं नहीं बोला, अच्छा नहीं लगे करके सर नहीं बोल पाया हूँ अभी तक। जब ते कोई पिक्चर के गाना करथस, एल्बम में ते खुद डायरेक्टर रहिथस। जी। एक गाना करना है या दो गाना करना है तो खुद डायरेक्टर, खुद कोरियोग्राफर। हाँ। तो ओमा तो ककरो हस्तक्षेप के सवाल रहे नहीं। बिल्कुल नहीं। बस एक प्रोड्यूसर के, एल्बम बनाने वाला के हस्तक्षेप थोड़ा बहुत रहत होही। हाँ। मैं तो एल्बम में काम करों नहीं, तो मोला आइडिया नहीं है। जी, जी। ते बता सकथस। लेकिन पिक्चर में जैसे कोई गाना कोरियोग्राफ करथस, तो डायरेक्टर के कतका हस्तक्षेप रहना चाहिए और कतका रहिथे तोर? डायरेक्टर के हस्तक्षेप तो रहना जरूरी है पिक्चर में, काबर कि हम पिक्चर के गाना ला हमला करे बर देथे, तो ओकर हीरो के कैरेक्टर का है, हीरोइन के कैरेक्टर का है, कौन कौन कैरेक्टर ला लेके कर सकथन गाना ला, या फिर स्टोरी कहाँ से चालू होथे और स्टोरी कहाँ खत्म करना है, ये सब तो डायरेक्टर के रहना वहाँ जरूरी है। ओमन बताथे भी कि सतीश भाई, ये गाना यहाँ से स्टार्ट होथे, यहाँ खत्म करना है, और ये में एकर कैरेक्टर ऐसे, तो एला इस टाइप के कैरेक्टर में कराना है, एकर इस टाइप के कॉस्ट्यूम है। और कई ठन गाना ऐसे रहिथे पिक्चर में भी कि ये फ्लैशबैक है, अपने हिसाब से करो, तो वो लोग अपन हिसाब से करथन, खुल के। कई बार ऐसे होथे कि कोई गाना ल ते दूसरा टाइप के प्लान करके आए रहिथस, हाँ। ऑन स्पॉट चेंज करना रहिथे। चेंज करना। तो वो समय कौन से मानसिकता के, का प्लानिंग करके चेंज करथस? सिचुएशनल प्लानिंग मान लो। बिल्कुल। कि कहीं ते हाथी के तो लगिस कि एला हाथी में बैठार हूँ। हाँ। या घोड़ा में दौड़ाते हूँ, तो घोड़ा मिलबे नहीं करिस, हाथी नहीं मिलिस, तो कैसे ऑन स्पॉट यानी? हाँ, ये एक, अभी प्राय प्राय बहुत सारा पिक्चर में ये होथे कि हमन सोच के कुछ अउ जाए रथन, वहाँ जाके देखथन तो ऐसे कुछ नहीं रहा है, है ना? तो फिर जाके ना तुरंत अपन माता रानी सरस्वती मैया ह इतना तो ज्ञान दे कि ना तुरंत माहौल में ढल के तुरंत ये जगह में हमला ये गाना कैसे करना है, अच्छा कर सकथन। तो इतना तो ज्ञान, गुरुजी मन के ज्ञान मिले है कि हम तुरंत वोला ढाल लेथन। मैं एल्बम की बात तो नहीं कर रहा हूँ, हाँ। लेकिन पिक्चर में जब कोई कोरियोग्राफर गाना प्लान करथे, जी। तो बाकायदा डायरेक्टर से डिस्कशन भी होथे, जी। ऐसे ऐसे प्लान करे हो। हाँ, हाँ। तो आप मान लो कोई भव्य गाना प्लान करे हो, हाँ। डायरेक्टर से डिस्कस हो गए, और वो हिसाब से मान लो प्रॉप या लोकेशन या कोई चीज नहीं मिलिस, तो उस समय कैसे करते? फिर से वोला प्लान B करके चेंज करे लगथे। वही, वही पे। On spot. हाँ। काबर कि ये कोरियोग्राफर के खास क्वालिटी होथे। जी। ये तत्काल चेंज करे के, हाँ, ओकर अंदर स्टेप ला, एंगल ला, सिचुएशन ला हैंडल करे के क्वालिटी कोरियोग्राफर के अंदर हाँ, वो नहीं कर पाए तो फिर काहे के कोरियोग्राफी है ऐसे ना सर? पहले से सब चीज ला नोटेशन करके गए हन और वहाँ पता चलथे कि हमला अतका कम समय में करना है और नहीं कर पाए, तो फिर हमर अंदर फिर वो बात ही कहाँ का बात के कोरियोग्राफर, हाँ। अच्छा, बहुत अकन गाना करे हो बोले, बहुत अकन पिक्चर 8-10 ठो कर डरे है। जी। 6-8 ठो पिक्चर कर डरे। जी, जी, जी सर। कोई अब तक कोई भव्य गाना पिक्चर में, एल्बम में? एल्बम में भी आजकल भव्य गाना होथे। अभी पिक्चर के जो गाना है ना, मयारू भौजी 2, ओकर दोनों गाना करे हूँ। ओकर सैड सॉन्ग, मतलब ओकर जो पिक्चर के जो मेन गाना है ना, भौजी के ऊपर जो, वो गाना मन चलत है अच्छा। वो नहीं, मैं भव्यता की बात करूँ। भव्यता के अभी अभी कोई अतका दिन में कोई भव्य गाना। हाँ, जो पूरा छत्तीसगढ़ में आए रहिस होही, जो छत्तीसगढ़ी फिल्म में या एल्बम में होइस होही। वही गाना है जो बेनी म गांथ ले और मोर फलानीन हा। अभी झुमका चलत है। कौन हिसाब से भव्य रहिस हे मन बेनी म गांथ ले और वो सब? भव्य ऐसे रहिस हे कि ओकर शूटिंग भी बहुत अच्छा रहिस हे। हाँ। और मनीष भाई ओमे कास्टिंग रहिस हे, लता और मनीष। वो गाना भी बहुत जगह जगह चले, जहाँ जाओ डीजे में देखो, तो रेडियो में देखो, तो मोबाइल में देखो, सब वही देखत हे, वही। तो जहाँ जाओ वो गाना चलत हे, तो फिर अपन आप ला बहुत अच्छा लगे। बैंड बाजा में वही चलत हे, डीजे में वही चलत हे। छत्तीसगढ़ के अंदर तोर फेवरेट स्टार एल्बम में और सिनेमा में कौन है? अभी मन सर बहुत अच्छा, काबर कि मन सर एकर नाम से बोलता हूँ, बहुत अच्छा नेचर मन के, कुरैशी। मन कुरैशी जी, बहुत अच्छा नेचर के। वो ना एक जाबे ना बोल देथे, कई हीरो में अकड़ नहीं रहते सर कि यार मैं इस टाइप का करूँगा, मैं इस टाइप का हूँ। मन सर में नहीं है, एकदम सरेंडर हो जाते हैं। सतीश भाई, आप मेरे को अपने हिसाब से हैंडल करना। आप जैसे, आप मास्टर हो, आप जैसे बोलोगे तो वो, और ओकर काम भी बहुत अच्छा है। जतका स्टार मन संग काम करे, तेमा अच्छा डांसर कौन है? अच्छा डांसर अपन दीपक भाई। दीपक। दीपक साहू। दीपक साहू, बढ़िया डांसर है। बहुत तगड़ा। फ्लेक्सिबल। हाँ, वो पिक्चर में ओकर साथ एल्बम भी करे हूँ, तो बहुत अच्छा डांस करने वाला है। एल्बम में अभी हीरोइन में अच्छा बहुत जन है, लेकिन बेस्ट अभी तो लावण्या चलत है। लावण्या दास जो जगदलपुर से आथे, एक नंबर के कलाकार, A1 expression के मामले में, बॉडी लैंग्वेज के मामला में, गाना के मूड पकड़े बर, डांस के मामला में नो डाउट तगड़ा। ओकर साथ कल्पिता भी आथे, ओकर साथ ये भी आथे आकांक्षा बंजारे, बहुत तगड़ा कलाकार है एल्बम के। एक स्टार से बतौर कोरियोग्राफर जब गाना करथस तेहा, तो का उम्मीद करथस कि थीम ला पकड़े, बीट ला पकड़े, म्यूजिक ला पकड़े, एक्सप्रेशन ला पकड़े, का चीज ला पकड़े, ताकि मोर काम आधा सरल हो जाए? सबसे पहले गाना के मूड पकड़ ले। गाना का, अभी कलाकार मन कई झन आथे ना, ते मन गाना के मूड पकड़े बर नहीं जाने कि गाना के मूड का है। गाना के मूड पकड़हू तभे आपके एक्सप्रेशन, बॉडी लैंग्वेज चेंज होही सर। गाना के मूड ही नहीं समझ आथे आप ला, आना है, नाचना है, हाथ पैर हलाना है, सोचहू तो फिर गाना के साथ इंसाफ कहाँ होही? सबसे पहले गाना के मूड पकड़ना है, गाना का बोलत हे, गाना के वर्ड मन का बोलत हे। मैं गाना बोलत हे आसमान अउ ते जमीन ला दिखाबे तो फिर फर्क, पब्लिक तो हमला गाली बकहीच। ठीक है। सतीश भाई, बहुत देर हो गई तोर से बात करे बर, बहुत अकन फील्ड में बात करे हैं। छालीवुड के भविष्य का देखथस तोर हिसाब से, का भविष्य तोला नजर आथे? और छालीवुड के अंदर तोर भविष्य का नजर आथे तोला? दो सवाल। तीसरा सवाल है कि छालीवुड में अवैया ग्रुप डांसर, कलाकार, कोरियोग्राफर मन ला का संदेश ते अपन तरफ से देना चाहत हस? छालीवुड के भविष्य का है? जी, जी, सर। तोर हिसाब से। जी, छालीवुड ला बहुत पहली से देखत हूँ सर, और ओमे मैं काम करत हूँ। छालीवुड दिनों दिन आगे जात जात हे, बहुत आगे बढ़त हे, बहुत अच्छा अच्छा काम होत हे, बहुत अच्छा अच्छा कलाकार मन आत हे, और बहुत आगे जाही छालीवुड, बहुत ही आगे जाही। अभी मस्त मस्त काम होत हे। और अवैया कलाकार मन ला मैं यही संदेश देना चाहूँ कि कलाकारी तीन चीज मांगथे, त्याग, समर्पण, मेहनत। बिल्कुल ये सब चीज करो, तीनों चीज करो तभे आप ला सफलता मिलही। और बिना मेहनत के कुछ नहीं है। अच्छा तगड़ा मेहनत करो और ये फील्ड में आना है तो जैसे डांस में आना है तो डांस क्लास ज्वाइन कर लो, एक्टिंग में आना है तो थिएटर ज्वाइन कर लो, तभे आओ। बिना सीखे पढ़े यहाँ कुछ नहीं होने वाला है, तो सीख पढ़ के ही आओ। अवैया पिक्चर, अवैया कोई एल्बम लेटेस्ट अभी दो चार दिन अभी, हाँ, अभी बहुत जल्दी एक पिक्चर आने वाला है फूल कुंवर, बहुत शानदार पिक्चर है, जेमे मन कुरैशी जी हीरो है और इशिका यादव जो हीरोइन है। तो भूपेंद्र साहू जी के डायरेक्शन में वो पिक्चर बने है, बहुत जल्दी वो पिक्चर आने वाला है, बहुत शानदार पिक्चर। ओकर छह के छह गाना कोरियोग्राफी मैं ही करे हूँ। बहुत बढ़िया। प्रयास करे हूँ। और छत्तीसगढ़ के जनता मन ला मैं यही बोलना चाहूँ कि हमला इसने हमेशा प्यार और आप मया दुलार देते रहू, जैसे हमर गाना मन ला प्यार देते हो, उसने हमर ऊपर भी प्यार और आशीर्वाद बनाए रखू। और हमन भी भगवान नहीं होन, छोटे मोटे कलाकार हरन, हमर मन से भी गलती हो जाथे, ओला नजरअंदाज करहू और अपन आशीर्वाद बनाए रखहू। धन्यवाद सतीश, हॉलीवुड एक्सप्रेस में बैठेस, आज आके बहुत अकन अपन बात ला शेयर करेस। तो संगवारी हो, छालीवुड एक्सप्रेस देखवइया जम्मा दर्शक मन ला अब विदा लेके टाइम आगे जम्मा दर्शक मन से। ये हमर रिहिस हे आज के स्पेशल मेहमान, कोरियोग्राफर, डांस डायरेक्टर सतीश साहू जी। आने वाला समय में एक बड़े कोरियोग्राफर के रूप में सतीश साहू जी, आप उभरव, छत्तीसगढ़ के साथ साथ पूरा देश में, पूरा विदेश में आपके नाम होए। यही शुभकामना के साथ छालीवुड के ये अंक में आज बस अतकी। नवा अंक में नवा हस्ती, नवा कलाकार के साथ फिर आपके साथ मुलाकात होही। तब तक बने रहो कोशिबा फिल्म्स एंड एंटरटेनमेंट प्रस्तुत छालीवुड एक्सप्रेस में। लाइक, सब्सक्राइब, फॉलो, शेयर अउ बेल आइकन के घंटी जरूर दबाओ, ताकि सबसे पहली लिंक आप ला मिले। अउ विदा दो मनमोहन सिंह ठाकुर, आपके दोस्त ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़।